बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आवां उस्ताद अब्दुल गफ़ार तहां ॾिसी रहा मुझो यूट्यूब चैनल। दोस्तों एक नए वीडियो सां गॾु तहां जी ख़िदमत में। दोस्तों अॼु सबक टीहूं पढ़ंदासीं दर्जे 7 मां, जंहिंजो उनवान आहे रनी कोट। तव्हां दोस्तनि खे गुज़ारिश आहे जेकॾहिं चैनल ते नवां आहियो चैनल खे सब्सक्राइब, वीडियो खे लाइक शेयर ऐं पंहिंजे क़ीमती राय खां ज़रूरु आगाह कंदा। हलूं था सबक खे पढ़ण जे तरफ़। सबक टीहूं रनी कोट। सिंध में फिटल शहरनि, दड़नि, खंडरनि, क़दीम क़िलनि ऐं कोटनि खे ॾिसण सां मालूम थो थिए त हीउ इलाइक़ो क़दीम ज़माने में वसियल, सरसब्ज़ ऐं आबाद हूंदो हो। हिते बहितरीन कारीगर, फ़नी ॼाणू ऐं इमारत साज़ीअ जा वॾा माहिर रहंदा हुआ। इन हक़ीक़त जी ॼाण हिक तरफ़ मोहन जे दड़े मां पवे थी त ॿिए तरफ़ वरी दुनिया जो वॾे में वॾो क़िलो रनी कोट उहा साख भरे थो। रनी बरसाती नैन जो नालो आहे, जंहिं तां हिन क़िले जो नालो रनी कोट रखियो वियो। उहा बरसाती नहर घणो अॻे क़िले जी आर पार वहंदी हुई, जंहिंजा फिटल निशान अञा ताईं मौजूदु आहिनि। अॼु बि सख़्त बरसातुनि में हीअ नएं तेज़ीअ सां वही सन शहर वटां सिंधू दरियाह में पवंदी आहे। हीउ क़िलो ज़िले जामशोरे जे सन शहर खां उलहंदे तरफ़ 29 किलोमीटरनि जे मुफ़ासिले ते खीरथर जबल जी मथाहीं चोटियुनि ते अॾियल आहे। नक्शे में उन जो नालो मीहन जो कोट ऐं रनीका कोट लिखियल आहे, पर आम माण्हू उन खे रनी कोट करे सॾींदा आहिनि। हिन कोट जो परे खां नज़ारो ॾाढो कशिश कंदड़ आहे। हिन जूं दीवारूं टकिरियुनि जी लाहियुनि चाढ़ियुनि तां नांग वारा वर खाईंदियूं अटिकल 12 चौरस किलोमीटरनि जी एराज़ीअ खे विकोड़े बीठियूं आहिनि। रनी कोट दुनिया जे वॾनि क़िलनि मां हिकु आहे। हिन क़िले जी भितियुनि ऐं बुर्जनि जी अॾावत अहिड़े नमूने ते थियल आहे जो परे खां चीन जी अज़ीम दीवार वांगुरु नज़र पियो अचे। रनी कोट जूं दीवारूं सिरनि ऐं पथरनि जूं तइमीर थियल आहिनि। उन्हनि जी ऊचाई अटिकल 10 मीटर आहे। दीवारूं चोटीअ वटि 2 मीटर थुल्हियूं आहिनि, पर बुर्जनि वटि 1.5 मीटर थोल अथनि। भितियुनि में दुश्मन ते वार करण लाइ वॾी होशियारीअ सां सोराख़ ठहियल आहिनि। क़िले में दाख़िल थियण लाइ 4 दरवाज़ा आहिनि, जिन मां उभरंदे तरफ़ वारे दरवाज़े खे सन दरवाज़ो, उत्तर ओभर तरफ़ वारे दर खे आमिरी दरवाज़ो या बुधिया मोरी, ॾखण तरफ़ वारे दरवाज़े खे शाहपर दरवाज़ो ऐं उलहंदे तरफ़ वारे दरवाज़े खे मोहन दरवाज़ो सॾींदा आहिनि। मोहन जो दरवाज़ो सभ खां मथाहें हंध ते ओलह तरफ़ आहे ऐं सन दरवाज़ो सभ खां हेठाहीं हंध ओभर पासे आहे। वॾे कोट जे अंदरि ॿिया बि नंढा कोट अॾियल आहिनि, जिन मां हिक जो नालो मेरी कोट ऐं ॿियो शेरगढ़ जे नाले सां सॾिजे थो। पहिरें कोट में कुझु ॾठल जायुनि जा के निशान नज़र अचनि था, बाक़ी ॿिए मथाहीं कोट में कंहिं बि अॾावत जा आसार नज़र नथा अचनि। मेरी कोट सन दरवाज़े खां
अटकल 5 किलोमीटरनि जे मुफ़ासिले ते आहे। शेरगढ़ वारो क़िलो समुंड जी लेवल खां 500 मीटर जी मथांहीअ ते अॾियल आहे। हुननि कोटनि खां थोरो परभरो गुंबज़ वारी हिकु जाइ ठहियल आहे। उन जे पासे में हिकु क़ब्रिस्तान ऐं कुझु ॾठल जायूं नज़र अचनि थियूं, जिन मां हिन क़िले अंदरि कंहिं ज़माने में रहंदड़ इंसानी बस्तीअ जा अहञाण मिलनि था। कोट अंदरि वलारियल ज़मीन में हिकु पुराणी नहर जा आसार नज़र अचनि था। नहर जे ॿिन्ही पासनि खां बुर्ज ठहियल आहिनि ऐं नहर जे पेट में थंभा खुतल आहिनि, जेकी कंहिं क़दीम पुल जा निशान आहिनि। हिन क़िले जे अंदरि वहंदड़ हिकु कुदरती नंढड़ीअ नहर ते थोरी पोख थिए थी। उहा नहर थोरो पंधु वही वरी जबल में गुम थी वञे थी। उन करे हाणे ॿिनि चइनि झूपड़ियुनि जी वसंदीअ खां सवाइ क़िले अंदरि समूरी एराज़ी वीरान पई आहे। पहाड़नि में रुगो क़िले जूं भितियूं ई आहिनि, जेकी ऊचा घाट करे पंहिंजी अज़मत ॾेखारे रहियूं आहिनि। जंगी फ़न जे माहिरनि जो चवणु आहे त दिफ़ाई लिहाज़ खां हिन क़िले खे वॾी अहमियत हासिलु आहे ऐं उन जी तइमीर सिंध जी पुराणीअ तारीख़ जो हिकु अज़ीम कारनामो मालूम थिए थो। रनीकोट जी मरमत ऐं पूरी संभाल न हुअण करे क़िले जूं दीवारूं वञनि थियूं ज़बून थींदियूं। थी सघे थो त वक़्तु गुज़रण ते इहो आलीशान तारीख़ी यादगार बर्बाद थी वञे। उन्हीअ करे ज़रूरी आहे त हिन क़ीमती विरसे जी हिफ़ाज़त लाइ के मुनासिब उपाउ वरिता वञनि।